जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज हमन हमर वीडियो में बताने वाला हन, ले शुरू होगे मया के कहानी ह 48 दिन में कतना रुपया कमाए हे, और अभी 23 जून के मूवी ला 50 दिन कंप्लीट हो जाही, तो 50 दिन में कतना करोड़ रुपए ले शुरू होगे मया के कहानी, यानी कि हमर सतीश जैन सर और अमलेश नागेश के फिल्म ह कतना कमाइस, तेला हमन ये वीडियो में जानबो। और साथ ही साथ ये भी जानबो कि छत्तीसगढ़ में हर हफ्ता एक नया फिल्म आत हे और 2 दिन या 4 दिन में पिक्चर ह उतर जात हे, मतलब बिल्कुल भी चलत नहीं है। तो ओकर का कारण है, मेन रीजन हमन आप मन ला बताबो। और त संगवारी हो, सबसे पहले मैं आप मन ला बताना चाहूँ कि ले शुरू होगे मया के कहानी ह 23 दिन म हमन आप मन ला बताए रहेन प्रीवियस वीडियो में, ऊपर में बेल आइकन दबा के आप मन देख सकत हा कि 23 दिन म वो मूवी ह लगभग 10 से 11 करोड़ रुपए कमाए रहिस हे। और पहले यानी कि टोटल 15 से 20 दिन जब स्टार्टिंग हो रहिस हे, 5 मई के रिलीज होइस ले शुरू मया कहानी ह, तो ओकर 15 से 20 दिन टोटल छत्तीसगढ़ में 40 से 41 सेंटर में लगे रहिस हे, तो पर डे एक सेंटर से मूवी ह लगभग 80 से 90 हजार कमात रहिस हे। तो उसने 40 सेंटर ला हमन इंटू कर रहेन, तो वही 32 से 33 लाख रुपए एक दिन में वो टाइम कमात रहिस हे, और टोटल उसने एस्टिमेट हो रहिस हे। तो आप मन ला पूरा बता दे रहेन हमन 23 दिन के। ओकर बाद आज 48 दिन हो गए हैं मूवी ला, और आप मन ला बताना चाहूँ, मूवी ह लगभग अभी 16 से 18 करोड़ के बीच रुपए, 16 से 18 करोड़ रुपए टोटल 48 दिन म कमा चुके हैं। आज ला मिला के 48 दिन होही, और 2 दिन बाद यानी कि 23 जून के 50 दिन हो जाही, मूवी ला कंप्लीट हो जाही। और ये मूवी ह जो सतीश जैन सर के पहले जो मूवी आ रहिस हे, हंस झन पगली फंस जाबे, ओ मूवी के रिकॉर्ड ला तोड़नेच वाला है। ओकर ऑफिशियल एक डाटा रहिस के 18 करोड़ रुपए मूवी ह कमाए हंस झन पगली फंस जाबे, तो ओकर रिकॉर्ड ह टूटने वाला है। और वो मूवी ह टोटल 100 दिनों तक चले रहिस हे, और ये मूवी अभी 50 दिन कंप्लीट होने वाला है। एला देखथन हमन के आने वाला टाइम में यह 100 दिन चल पाथे कि नहीं। और ये फिल्म आप मन जानत होइहा, एल्सा घोष हवय हीरोइन, और as a main lead actor हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार अमलेश नागेश हवय, और फिल्म के डायरेक्टर आप मन जानत हवा सुप्रसिद्ध सतीश जैन सर और छोटेलाल साहू जी एकर निर्माता है, प्रोड्यूसर जेला कथे। और संगवारी हो, आप मन ला बताना चाहूँ कि छत्तीसगढ़ में हर हफ्ता नया नया फिल्म रिलीज होत हे, लेकिन 2 दिन भी नहीं चलत हे, पिक्चर हा उतर जात हे टाकिज से। जैसे कि आप मन प्रीवियस अभी कुछ दिन पहले देखे होइहा, खाटी मितान कृष्णा अर्जुन करके एक मूवी आ रहिस हे, 2 दिन 3 दिन लगिस और उतर गए। एला जनता ला पता ही नहीं चलिस मूवी कब लगिस कब उतरिस। ओकर बाद अभी एक मूवी आ रहिस हे वैदेही करके, जेन हा भी मुश्किल से एक हफ्ता चले होही या एक हफ्ता से कम दिन में पिक्चर हा उतर गए थिएटर से। एकर मेजर कारण ये भी है कि जो आदि पुरुष मूवी अभी रिलीज होए हवे 16 जून के, ये भी एक रीजन है। और मूवी ला बहुत आदमी तक पहुंचे नहीं पाइस के मूवी रिलीज होए हे के ले शुरू होगे मया के कहानी के अलावा कोई छत्तीसगढ़ी फिल्म छत्तीसगढ़ में रिलीज होए हे, ये जनता तक ये बात ह पहुंचेच नहीं पाए हे, तो पिक्चर कहाँ से देखे ला जाही जनता मन। त एकर मेजर कारण मैं आप मन ला बताना चाहूँ कि एकर मेजर कारण ये है कि जो फिल्म के डायरेक्टर और प्रोड्यूसर हावय, वो मन बिल्कुल भी प्रमोशन के लिए 1 रुपया खर्च करे नहीं और सोचथे कि पिक्चर ह चल जाही। तो ये सबसे बड़े मेजर कारण है। जितना भी डायरेक्टर प्रोड्यूसर अगर हमर ये वीडियो ला देखत हे, ओमन ला मैं बताना चाहूँ, जब आप मन कोई प्रोडक्ट तैयार करथा और ओकर मार्केटिंग बिल्कुल भी नहीं करिहा, तब प्रोडक्ट ला खरीदही कौन? वैसने फिल्म इंडस्ट्री में भी है कि आप मन पिक्चर बनात हा, ओकर प्रमोशन आप मन करबेच नहीं करत हा बिल्कुल भी। ये नहीं होय कि पोस्टर लगाए से जनता मन देख के चल दिही। ये बहुत अभी रेयर कंडीशन है कि अभी पोस्टर देख के, पॉम्पलेट देख के पिक्चर ला देखे चल दिही। अभी मेजर तो ये होथे, देखा, छत्तीसगढ़ में हमर कोई सैटेलाइट चैनल नहीं है जो ऑल ओवर छत्तीसगढ़ में हर घर में टीवी में प्रसारित होय। अभी एक नया स्टार्टअप करे हवे हमर अभिषेक सर ह, जेन ह सुपर टीवी खोले हवे, ओला बहुत बहुत बधाई देथन। और आप मन ला बताना चाहूँ कि ये जो मेन मुद्दा म आथन कि जो पिक्चर अभी बनात हे कोई भी डायरेक्टर, जैसे अब मैं ककरो नाम नहीं लूँ, पिक्चर जो भी हर हफ्ता आत हवे, तो वो पिक्चर मन काबर 2 दिन 4 दिन चल के उतर जाथे टाकिज ले? एकर मेजर कारण यही है कि बिल्कुल भी प्रमोशन में ध्यान नहीं देवय प्रोड्यूसर डायरेक्टर मन, है ना, जेकर से पिक्चर ह बुरी तरीके से पीट के उतर के चल देथे और पूरा भरपूर 90% लॉस में जाथे छत्तीसगढ़ पिक्चर ह। और जैसे कि सतीश जैन, जैसे जो एकलौता सतीश जैन सर ऐसे है जेकर एक भी पिक्चर अभी तक फ्लॉप नहीं होय, सब सुपर डुपर हिट होए है। एकर कारण यही है कि वो ह बहुत ज़्यादा प्रमोशन में भी ध्यान देथे। आप मन देखिए, हर गली चौक चौराहा, ऑटो के पीछे, एती तेती, हर मीडिया में जितना भी अगर यूट्यूबर है या जो भी मीडिया वाला है, ओमन ला डेफिनेटली ओमन प्रमोशन के लिए मतलब देथे। और जो मेजर एमन, जो अभी छुटपुट आत रथे पिक्चर हर हफ्ता, ओमन के मैं बेसिक आप मन ला बजट बतात हूँ, 40 से 50 लाख या 1 करोड़ तक बताथे कि हमन इतना बजट में ये पिक्चर ला बनाए हैं, लेकिन वो पिक्चर ह 10 लाख भी कमा नहीं पाए सिनेमा घर में, काबर कि 2 दिन 3 दिन में वो पिक्चर ह चल के उतर जाथे। अब एमन इतना इतना बड़े डाटा देथे, 40 लाख 50 लाख हमन खर्चा करके एक पिक्चर बनात हन, लेकिन ओमन 10,000, 15,000, 20,000, जो छोटे छोटे यूट्यूबर हैं जो छत्तीसगढ़ में बहुत वायरल हैं, बहुत झन आप मन जानत हो, ये कॉमेडी वीडियो बनाथे, कुछ कुछ वीडियो बनाथे, अपन हर जॉनर के आप मन यूट्यूबर देखिए छत्तीसगढ़ में आप मन ला मिल जाही, और सबके लाख लाख, 2-2 लाख, ककरो 10,000, 5,000, लेकिन व्यू अच्छा आथे। लेकिन ओमन से बिल्कुल भी, मतलब, ओमन ला 5,000 से ओमन के जितना ओमन के व्यूअरशिप है, वो हिसाब से ओमन ला पैसा दे के अगर जो नया नया डायरेक्टर प्रोड्यूसर पिक्चर अपन लात है, ओमन ला प्रमोशन के अगर काम दी, तो ओमन के पिक्चर ह थोड़ा तो ग्रो करही, थोड़ा का बहुत ज़्यादा ग्रो करही, काबर कि जनता मन ला पता चलही कि ये नाम के पिक्चर ये डेट में रिलीज होने वाला है करके। और जब तक ये डायरेक्टर प्रोड्यूसर मन अगर प्रचार नहीं करवाही, अभी तो एके माध्यम है ना यूट्यूब, जेमा से प्रचार करा सकत है, इंस्टाग्राम है, ये सब है ना, तो छोटे छोटे जो यूट्यूबर है ओमन के जरिए ओमन आराम से प्रमोशन करवा के पिक्चर ला चलवा सकत हे। और एमन सोचे बिल्कुल भी 1 रुपये खर्च नहीं करें। जो भी नया नया डायरेक्टर प्रोड्यूसर आथे, ओमन पता ही नहीं है कि प्रमोशन का होथे, ऐसे मोला लगथे, ओमन ला पता ही नहीं है कि प्रमोशन का होथे। और आप मन भी थोड़ा सोचे विचार करिहा और नीचे कमेंट में जरूर बताइहा का मेजर कारण है जेकर वजह से पिक्चर ह 2 दिन 4 दिन में उतर जाथे। जितना भी सतीश जैन सर के पिक्चर के छोड़े जो भी और भी पिक्चर एमन डालत हवय, जो भी लगत हवय सिनेमा हॉल में, ओमन काबर 4 दिन 3 दिन में चल के उतर जाथे, है ना। तो संगवारी हो, ये सब बात ला हटा देवा। अभी 23 जून के एक बहुत ही सुंदर पारिवारिक फिल्म आने वाला है, जेमा बॉलीवुड के एक टाइम के सुपरस्टार आशिकी फेम राहुल रॉय हवय पिक्चर में, राधे श्याम पिक्चर मेन लीड में हवय, दिलेश साहू और लक्षित झांझी, जो कि रजनीश झांझी के सुपुत्र बेटा है, और फिल्म में आप मन ला सृष्टि देवांगन देखे ला मिलही। तो फिल्म बहुत ही सुंदर बने हवय, पारिवारिक हवय और आप मन ला देखे ला मजा आही। और ये बिल्कुल अलग जॉनर के, हम डायरेक्टर सर से बात करे हवन, अभिषेक सर से, तो ये बिल्कुल अलग है, कोई कॉपी नो है मूवी के। आप मन जरूर देखे ल जाइए, पिक्चर बहुत ही सुंदर पारिवारिक फिल्म है। 23 जून के आपके नज़दीकी सिनेमा घर में लगने वाला है। लगभग 20 से ज़्यादा सिनेमा घर में छत्तीसगढ़ में लगने वाला है और धूम मचाने वाला है। और जो मैं अभी प्रीवियस में मैं बोला कि छत्तीसगढ़ के जो पिक्चर हवे, जो हर हफ्ता रिलीज होथे और काबर 2 दिन 4 दिन में उतर जाथे, एकर मेजर कारण जो मैं बताया आप मन ला के प्रमोशन में बिल्कुल भी ध्यान नहीं दे। का मैं सही बोलत हूँ या गलत, नीचे कमेंट करके जरूर अपन राय रखिया, जितना भी देखत हवा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बने रहा हमारे इसने नया नया टॉपिक में वीडियो देखे ला हमारे चैनल ला सब्सक्राइब कर लो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।